असांजे मुआशरे में रहूं था तंहिंमें ईअं ई हर शइ पंहिंजे वक़्तार ॾिसण करण उथण वेहण में सही हूंदी आहे, पर हिन सॼे मरहले दौरान बस हिक कमी या कमज़ोरी चइजे त असां हिन मुआशरे खे आबाद करण वारनि खे जीअरे मनता लाइक़ न समझंदा आहियूं। से उन्हनि जी दुनिया छॾे वञण खां पोइ खेल लफ़्ज़नि ऐं मुख़्तसिर पैसनि जी वर्का करे फोटो सेशन मरहले मां गुज़ारे मोल इंसान खे भेटा पेश कंदा आहियूं। अहिड़ी सूरत-हाल शाइर, अदीब, नवागर, सहाफ़ी, मुसविर, ख़तातत ऐं हिक बहितरीन इंसान ज़मीर ख़ान सां बि पेश आयल आहे। ख़ुदा न करे जो शदात कोट जो हिन मिठड़े इंसान जी दुनिया छॾे वञण खां पोइ खेसि हिन मोल समाज जे पिड़ चाढ़े बस नाम निहाद फोटो सेशन ऐं खोखलनि नारेबाज़ी खे सलामी पेश करे पंहिंजे अंदर जे आनंद माननि खे तस्कीन ॾियूं ऐं पंहिंजे अंदर जी सुतल ज़मीर खे मज़ीद निंड ऐं गफ़लत जी आगोश में सुम्हण ॾियूं। इन सां चवणो थो पए त असांजे शहर जे अंदरि हुन जेको आहे पंहिंजी ज़िंदगी जी तक़रीबन ज़िंदगी हुन हरपे छॾी ऐं 2-3 सालनि खां वठी अञा हुन खां वधीक अफ़सोस थियो आहे त मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला आहे, जंहिंमें जिगर जी बीमारी आहे, गुर्दनि जी बीमारी आहे, दिलि जी बीमारी आहे, ॿियनि बीमारियुनि में मुब्तला आहे। पर अफ़सोस सां चवणो थो पए त उन्हनि जे सरकार जे तरफ़ां खां कंहिं बि क़िस्म जी जेको आहे उनजी पोइवारी न कई वई आहे। हिन वक़्त ताईं कंहिं MNA MPA उनजी वापसी न कई आहे, न कंहिं वज़ीर न को वज़ीर आला। असीं सम्झूं था त शहदाद कोट जेका हितां जी मोहतरमा बेनज़ीर भुट्टे जो हल्को ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खां वठी फरियाद टालपुर ताईं हीउ हिन हल्को रहियो आहे। नादर बख्शी जेको मुसलसिल हिते कामयाबु थियो आहे, पर हिन जेका इलाज तालबो करियूं था त जेके MNA MPA आहिनि उन्हनि जी माली सहायता कनि ऐं हुकूमत सिंध तरफ़ां जेको आहे हिकिड़े टाइम ते भरपूर नमूने सां मदद करे उनजी मुकमिल इलाज कराए उनजी ज़िंदगी बचाई वञे। उहो शहदादपुर जो असासो आहे, शहदादपुर जे माण्हुनि जी ख़िदमत कई अथई। ज़मीर खरल जेका हिकु वॾो किरदारु आहे, जंहिं पंहिंजी ज़िंदगीअ में हिकु बहितरीन जेका सहाफ़त कई आहे ऐं हिकु शाइर बि हिकु बहितरीन शाइर आहे। मां चवां थो ज़मीर खरल सिंध जो हिकिड़ो बहितरीन शाइर आहे ऐं हुन पंहिंजी सहाफ़त ख़ासि करे शहदाद कोट में हुन पंहिंजे हिन सहाफ़त जी ज़िंदगी में हिकु वॾो हिकिड़ो बहितरीन किरदारु अदा कयो आहे। हिन वक़्तु उहा बीमारी जे जेको बिस्तरे ते पयल आहे, अफ़सोस सां चवणो थो पए त सिंध सरकार हिन वक़्तु ताणी उनजी अहिड़ी का बि वार नाहे कई, न वरी को हितां जे चूंडियल नुमाइंदनि MPA या MNA का वार कई आहे। जेको आहे तालीमी खाते जेको सरदार शाह आहे उनखे अपील था कयूं त हिन खे हिकु बहितरीन शाइर आहे, बहितरीन शाइर जेको आहे ज़मीर खरल जी जेका आहे मालिकी कई वञे, जेको बीमारी जे बिस्तरे ते पयल आहे। ऐं हुन सां गॾोगॾु हुनजो पुटु आहे नाइब कासिद ऐं हुनजी जेका 3 सालनि खां वठी करे हुनजी पघार जेका ब्लाक कई वई आहे, हुनजी पघार बि जेका बहाल कई वञे त जीअं हुनजो घर जो जेको आहे चरखो हली। हिकु नाले वारो सहाफ़ी, शहर जो मोज़िज़, हिकिड़ो शाइर, अदीब, दानिशवर ऐं हिकिड़ो ग़रीब हॾॾोखी माण्हू आहे। हर क़िस्म जे फलाई कमनि में सभु कंहिं सां गॾु हूंदो आहे। साईं ज़मीर जी हिन जेका हालत आहे, बीमारी जे बिस्तरे ते पयल आहे। अफ़सोस जी ॻाल्हि आहे त चूंडियल निमादा त अगुर निंड सुतल आहिनि, पर हुकूमत, सरदार शाह या ॿिया वस वारा के इदारा, सरहदी वारा दोस्त बि उनजी माली सहायता नथा कनि। ऐं असांखे सभिनी दोस्तनि खे, शहरवासियुनि खे, सरहदी वारनि खे साईं ज़मीर जी माली सहायता करणु घुरिजे। हू हिन महिल तमामु तकलीफ़ में आहे, बीमारी जे बिस्तरे ते कराची जे अल्तिबरी अस्पताल में दाख़िल आहे। जंहिंखे इंतिहाई अफ़सोस सां चवणो थो पए सिंध हुकूमत जी एतिरी बेअसी थी चुकी आहे जो तक़रीबन हुनखे 2-2.5 महीना थी पिया आहिनि। हू बेयारो मददगार कराची जे निजी हॉस्पिटल में आहे, पर हुनजो को बि सरकार का बि परगो न लधी आहे। असां इहा ई वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमत खां इहो मुतालबो था कयूं त हुनजो इलाजु कराए हुनखे बीमारी जे बिस्तरे खां आज़ाद। इन खां अॻु जो उस्ताद ज़मीर ख़ान ख़ामोशी सां हितां उदास अखियूं ऐं तमन्नाउनि ऐं शिकवनि सां भरियल दिलि खणी असां खां रुसी मोकिलाए हलियो वञे ऐं पोयां फिज़ा में उहा गूंज हमेशह लाइ गूंजंदी रहे। तूं पुछी थो पिरी मां हलियो छो वियुसि, जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई, तुंहिंजे साहनि जी छेणनि सरनि में सुतल मुंहिंजे बिस्तर ते मुनकिर का मौसम हुई, तुंहिंजे कजल अखियुनि जी किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻी हा उन खे अॻु मां हलियो छो वियुसि। ज़मीर ख़ान फ़क़ति हिकु इंसान हुअण सां गॾु कंहिं इदारे खां घटि न आहे जो खेसि विसारे पुठी ॾिजे। बहितर ईअं हूंदो त पहिरियां शहदाद कोट, पोइ गंबट ऐं हींअर कराची जे अल्तिबरी अस्पताल में इंतिहाई ॻणती वारी हालत में ICU वार्ड में ज़ेरे इलाज ज़मीर ख़ान जे पंहिंजनि हणावणा माली सहायता करे संदसि दिलि सां मदद करे हिन मोहबत जे सफ़ीर शाइर अॻियां पंहिंजे ज़मीर जो ॻाठ ऊचो कयूं।
अगर इत्तेफाक सां चूंडल नुमाइंदा दर्जा MP MN ऐं सिंध सकाफ़त अॻिते अची कंहिं अहिड़े इंसान जे इलाज ख़ातिर अहम किरदार अदा कंदी त भाई साहब शिदातपुर समझे थो त हू तारीख़ जे सीने ते सुनहरी अखरनि सां अमर थी वेंदा। हिते ज़रूरत हिन ॻाल्हि जी बि आहे त सख़्त ऐं ईमानदाराना सहाफ़त जे पैदाइश में संदसि पुट साजिद खाल जी सरकारी पगार गुज़िरियल 3 सालनि खां बंदि हुजण करे संदसि दिर्दनि ऐं तकलीफ़ुनि में इज़ाफ़े जो सबबु बणियल आहे। अगर सिंध हुकूमत ख़ासि तौर ते तालीम दोस्त वज़ीर हिन ॻाल्हि जो नोटिस वठी बंदि पियल पगार जारी कराईंदा त ॿियो न सही घटि में घटि संदसि दर्दनि में घटिताई अची वेंदी। असांजो बि इंसान ठहण जो हक़ अदा थी। अचो त पंहिंजे सुतल ज़मीर खे जाॻायूं ऐं बिस्तर मर्ग ते पियल ज़मीर खाल जी हयाती बचाइण वारे हिन तारीख़ जो हिसो बणिजूं। अचो त खेसि पंहिंजी मदद पाण त पंहिंजे वित वसार मदद बि कयूं ऐं फिज़ा में पुरशुगाफ़ ललकार बुलंद कयूं जंहिंजे आवाज़ सां सिंध ऐं क़ौमी असेंबली जा ऐवान गूंजी उथनि। ही सैन न ॾींदई चैन उथी ॾिस कोई आयो आहे प्यारा। ही शायदि साॻियो रमतो आहे अॻु जी उञायो आहे प्यारा। जंहिं वक़्तु असांजी तंद तपे ऐं साज़ चपे आवाज़ छपे तंहिं वक़्तु भले को कंद कपे आयो ॻायो आहे प्यारा। कंहिं वक़्तु कोन ॾिठो कंहिंखे कारी राति कुठो जंहिं लाइ सितारनि साह ॾिनो ही सुबुह सवायो आहे प्यारा।